یا امیر المومنین آپ نے تو ہمیں کوئی دیوانہ بندہ دے دیا ہے، اور کوئی دیوانہ بندہ گورنر بنا دیا ہے، کوئی ہوش والا بنائے۔ یہ کبھی کبھی روتے ہیں، بے ہوش ہو جاتے ہیں، پھر ہمیں انہیں اٹھانا پڑتا ہے، انہیں پانی پلانا پڑتا ہے، انہیں ہوش میں لے آنا پڑتا ہے۔ یا امیر المومنین کوئی ایسا بندہ دیں جو ہوش و حواس والا ہو۔ یا امیر المومنین بس یہی 4 شکایتیں ہیں ہمارے گورنر، کوئی ایسا گورنر عطا کریں جن میں یہ شکایتیں نہ ہوں۔ اب لوگوں کے سامنے، عوام کے سامنے حضرت سیدنا عمر فاروق رضی اللہ تعالی عنہ نے فرمایا، گورنر صاحب اے سعید بن عامر، کیا لوگوں نے ٹھیک کہا ہے؟ کیا لوگوں نے آپ کے بارے میں یہ شکایتیں ٹھیک کی ہیں؟ گورنر نے کہا جی حضور، لوگوں نے ٹھیک کہا ہے، حضور لوگوں نے ٹھیک ہی کہا ہے، میں نے تو پہلے ہی آپ کو کہا تھا کہ میں اس چیز کے قابل نہیں ہوں، آپ نے تو زبردستی ہی مجھے گورنر بنا دیا۔ سیدنا عمر فاروق رضی اللہ تعالی عنہ نے فرمایا، سعید اب آپ سرکاری نمائندے ہو، سوالوں کے جوابات تو دینے پڑیں گے، اب ان سوالوں کے جواب تو دینے ہی ہوں گے، آپ سرکاری نمائندے ہیں۔ کہا جی حضور پوچھئے۔ فرمایا بتاؤ، فجر کی نماز پڑھنے کے بعد لوگوں کی باتیں کیوں نہیں سنتے، لوگوں کے مسئلے کیوں نہیں سنتے؟ فجر کی نماز پڑھنے کے بعد گھر چلے جاتے ہو، 7-8 بجے آتے ہو، لوگ آپ کا انتظار کرتے رہتے ہیں، فجر کی نماز کے فوراً بعد لوگوں کے مسئلے کیوں نہیں سنتے؟ کہا حضور اگر پردے نہ کھولے جاتے تو اچھا تھا، اگر آپ بار بار اصرار فرما رہے ہیں تو میں آپ کو بتا ہی دیتا ہوں۔ کہا حضور دراصل میری بیوی بیمار ہے، وہ بیچاری ٹانگوں سے معذور ہے، میں غریب سا آدمی ہوں، گھر میں کوئی اور کام کرنے والی ہے نہیں، میں فجر کی نماز پڑھنے کے فوراً بعد گھر جاتا ہوں، گھر میں جھاڑو دیتا ہوں، جھاڑو دینے کے بعد ناشتہ اپنے ہاتھوں سے تیار کرتا ہوں، کھانا پکاتا ہوں، خود بھی کھاتا ہوں، اپنے ہاتھوں سے اپنی بیوی کو بھی کھلاتا ہوں، وہ بیچاری ٹانگوں سے معذور ہے، بیمار ہے، حضور اسی لیے دیر ہو جاتی ہے۔ لوگوں نے سعید بن عامر کا پہلا سوال سنا، گردنیں جھک گئیں۔ سیدنا عمر فاروق رضی اللہ تعالیٰ عنہ نے فرمایا، اچھا پھر بتاؤ دن کو ملتے ہو، رات کو کیوں نہیں ملتے، رات کو کہاں چھپ جاتے ہو؟ کہا حضور دن کو ان لوگوں کے دکھڑے سنتا ہوں، رات کو گھر میں مصلی بچھا کے اپنے کریم رب کو یہ دکھڑے سناتا ہوں۔ حضور دن کو ان کے دکھڑے سنتا ہوں، ان کے درد سنتا ہوں، ان کی فریادیں سنتا ہوں، جب رات کا وقت آتا ہے تو گھر میں مصلی بچھا لیتا ہوں، یہ سب دکھڑے، یہ سب درد اپنے کریم رب کو سناتا ہوں، اس لیے رات کو ان کے ساتھ ملاقات نہیں کر پاتا۔ یہ سننے کے بعد حضرت سیدنا عمر فاروق رضی اللہ تعالیٰ عنہ کی آنکھیں چھم چھم برسنے لگ گئیں۔ آپ نے فرمایا اچھا پھر بتاؤ کہ ہفتے میں آپ نے ایک دن مقرر کر رکھا ہے، اس دن آپ ملتے ہی نہیں، کیا وجہ ہے؟ تو یہ سن کر حضرت سعید بن عامر رو پڑے، رو کر کہنے لگے حضور اس کی وجہ یہ ہے کہ میرے پاس ایک ہی جوڑا ہے، میرے پاس ایک ہی لباس ہے، ہفتے میں ایک دن میں کپڑے دھوتا ہوں، ان کو خشک کرنے کے لیے باہر دھوپ میں رکھ دیتا ہوں، جب اپنے کپڑے دھو کے ان کو خشک کرنے کے لیے باہر رکھتا ہوں تو حضور مجھے بیوی کے کپڑے پہننے پڑ جاتے ہیں، میں اپنی زوجہ کا کپڑا پہن کے دن گزارتا ہوں، حضور کسی عورت کے کپڑے پہن کر باہر آتے ہوئے مجھے خود کو بھی شرم آتی ہے، بس یہی وجہ ہے کہ میں غریب سا آدمی ہوں، ایک ہی سوٹ ہے میرا، اور جب اسے دھونے کی باری آتی ہے تو میں یہ اتارتا ہوں، اپنی بیوی کے کپڑے پہن لیتا ہوں، بس یہی وجہ ہے حضور۔ یہ سننے کے بعد لوگوں کے کلیجے پھٹ گئے، کہا بس کریں، چوتھے سوال کا جواب نہ دیں، کہیں ہمارا جگرہ پھٹ بھی نہ جائے۔ آخری سوال کا جواب حضرت سیدنا عمر فاروق نے پوچھا، فرمایا بتاؤ کبھی کبھی روتے ہو، بے ہوش کیوں ہو جاتے ہو؟ کہنے لگے حضور میری عمر 40 سال کی تھی جب میں نے کلمہ پڑھا تھا، 40 سال مجھ سے بڑے بڑے گناہ ہوئے، مجھ سے بڑی بڑی غلطیاں ہوئیں، حضور جب وہ 40 سال کی خطائیں یاد آتی ہیں، جب وہ 40 سال کے کالے کارنامے مجھے یاد آتے ہیں، جب وہ 40 سال کی غلطیاں یاد آتی ہیں تو خیال آتا ہے کہ کہیں قیامت والے دن اگر رب نے مجھ سے کچھ کر بھی لی، اگر اللہ نے مجھ سے کچھ پوچھ لیا، میں تو ایک پل کا بھی حساب نہیں دے سکوں گا۔ حضور جب وہ غفلت میں گزرے 40 سال مجھے یاد آتے ہیں تو منہ سے نوالا نکل پڑتا ہے، جب وہ 40 سال مجھے یاد آتے ہیں حضور میں روتا ہوں تو بے ہوش ہو جاتا ہوں۔ اب لوگ بھی رو رہے تھے، حضرت سیدنا عمر فاروق بھی رو رہے تھے۔ اس کے بعد حضرت سیدنا عمر فاروق رضی اللہ تعالیٰ عنہ نے گورنر حضرت سعید بن عامر کا ہاتھ پکڑا، بلند کیا، فرمانے لگے یا اللہ میرے نبی کی امت کو اس طرح کے کچھ اور بھی گورنر عطا کر، اللہ اکبر، کچھ اور بھی گورنر دے دے۔ ہے میں دعا کرتا ہوں او میرے کریم رب، حضرت عمر فاروق جیسا حکمران، سعید بن عامر جیسا گورنر ہمیں عطا کر دے، ہمیں بھی عطا کر دے، تو تیرے نبی کی امت کے دکھڑے سنیں، درد سنیں، ان کے دردوں کو اپنے درد سمجھیں،
नबी की उम्मत के दुखों को अपने दुख समझे। हजरत सैयदना उमर फारूक की तरह ऐलान करें कि अगर मेरी हुक्मरानी में कोई प्यासा कुत्ता भी मर गया तो उसका भी उमर को हिसाब देना पड़ेगा। सैयदना उमर फारूक रदियल्लाहु ताला अन्हु रात के दूसरे पहर रात की तन्हाइयों में मदीने की गलियों में गश्त किया करते थे कि कहीं कोई प्यासा ना सो जाए, कोई भूखा ना सो जाए। ए बंदे, तेरी गली में अगर कोई शिया रहता है, वहाबी रहता है, देवबंदी रहता है या कोई गैर मुस्लिम रहता है, उसका हिसाब वो खुद देगा। लेकिन अगर रोटी ना मिलने की वजह से रात को भूखा सो गया, ए बंदे, उसका हिसाब तुझे देना पड़ेगा। सैयदना उमर फारूक रदियल्लाहु ताला अन्हु अपना कीमती सुकून छोड़कर रात के दूसरे पहर मदीने की गलियों में गश्त किया करते थे। कहीं ऐसा ना हो कि कोई रोटी खाए बगैर न सोया हुआ हो। ये सब क्यों करते थे? इसलिए आपको पता था कि इबादत उस मकाम तक नहीं पहुंचाती, नमाज उस मकाम तक नहीं पहुंचाती, रोजा उस मकाम तक नहीं पहुंचाता, हज ज़कात उस मकाम तक नहीं पहुंचाती जहां गरीब की खिदमत पहुंचाती, नमाज उस मकाम तक नहीं पहुंचाती जहां गरीब की खिदमत पहुंचाती, इबादत उस मकाम तक नहीं लेके जाती जहां गरीब की खिदमत लेके जाती है। गरीब की खिदमत में अल्लाह ताला कितना खुश होता है। हुजूर की गरीब उम्मत की मदद करो, इनसे प्यार करो, इनसे मोहब्बत करो। अल्लाह अकबर। इनके दर्दों को अपने दर्द समझो, इनके दुखड़ों को अपने दुखड़े समझो। अगर मैं आप लोगों के बच्चों से प्यार करूं तो मैं आपको कितना अच्छा लगूंगा, और अगर आप मेरे बच्चों से प्यार करें तो आप मुझे कितने अच्छे लगेंगे। तो जब हम सब अपने नबी की उम्मत से प्यार करेंगे तो अपने नबी को कितने प्यारे लगेंगे। हजरत सैयदना उमर फारूक रदियल्लाहु ताला अन्हु रात को घर के अंदर बैठे बैठे अचानक रोने लग गए। 62 साल की उम्र है, खिलाफत के आखिरी अय्याम हैं। आज ऐसे ही बिला वजह बैठे बैठे अचानक रोने लग गए। आपकी अहलिया मोहतरमा ने अपने बेटे को उठाया, कहा पता करो आज तुम्हारे अब्बू जी बैठे बैठे बिला वजह रोने क्यों लग गए। साहबजादे आए, अर्ज की अब्बा हुजूर क्या वजह है, क्यों रोने लग गए हैं। फरमाया घर के सब लोगों को मेरे साथ जमा करो। सब लोग जमा हो गए। अब घर के सारे लोगों को अपने इर्द गिर्द बिठा के कहने लगे, फरमाने लगे कि आज जब मैं मस्जिद से निकला तो मेरे करीम नबी के सच्चे सहाबा ये कह रहे थे कि उमर बड़ा ही अच्छा है, अदल वाला है, इंसाफ वाला है, बड़ा ही अच्छा है। बेटे ने कहा अब्बा जी फिर इसमें रोने वाली क्या बात है। कहा बेटे रो इसीलिए रहा हूँ, मुझे डर लग रहा है कि बाहर वालों के लिए तो मैं अच्छा हूँ, बाहर वाले तो मुझे अच्छा कहते हैं, रो इसीलिए रहा हूँ कि घर वालों के लिए भी अच्छा हूँ या नहीं हूँ, और कहीं घर वालों से कुताहियां तो नहीं करता रहा, कहीं आप लोगों के हुकूक पामाल तो नहीं करता रहा। आपकी अहलिया ने जब सुना तो कहने लगी मुझे आप पर शिकवा है हजरत। आप कांप गए। कहा वो कौन सा शिकवा है। कहा मेरे सरताज आपका जाहो जलाल भी इतना था कि मैं तो बात भी ना कर सकी, मैं तो बता भी ना सकी। कहा मेरे सरताज आप सारा दिन मस्जिद में गुजारते रहे और सारी सारी रात नकाब ओढ़ के मदीने की गलियों में गुजारते रहे। मेरे सरताज शौक तो मेरे अंदर भी था कि मेरा सरताज मेरा शोहर मेरे साथ बैठता, मुझे कहीं ले जाता। मेरे सरताज मैंने तो आपकी जिंदगी में कुछ नहीं देखा और आपका जाहो जलाल देखकर आज तक मैंने ये शिकवा आपको बताया ही नहीं। कहने लगे चल अल्लाह की रजा के लिए उमर को माफ कर दे। ये माफी बीवी से नहीं मांगी जा रही बल्कि ये माफी अपनी कमी की मांगी जा रही। अपनी कमजोरी पर गलती का एतराफ करके मुआजरत करना भी अल्लाह के नेक और महबूब बंदों का शेवा है। हजरत उमर कहने लगे अल्लाह की रजा के लिए मुझे माफ कर दो ना। कहा नहीं ऐसे माफ नहीं करूंगी, मेरी एक शर्त है वो पूरा करना पड़ेगा। अच्छा कौन सी शर्त है। कहने लगी कयामत के दिन अल्लाह ताला जब आपके लिए जन्नत में जाने का हुक्म देगा तो आपको अल्लाह की बारगाह में सिफारिश करके मुझे भी साथ जन्नत में लेके जाना पड़ेगा, यही मेरी शर्त है। और मेरे सरताज यही मेरी शर्त है कि कयामत के दिन आपको सिफारिश करना होगी कि या अल्लाह ये खातून मेरे कपड़े धो के दिया करती थी, मेरी इज्जत और आबरू की हिफाजत किया करती थी और मेरे बिस्तर को पाक रखा करती थी। मेरे सरताज मुझे बताओ ना कयामत के दिन मेरी सिफारिश करोगे ना। ये सुनकर हजरत उमर फरमाने लगे कि रब ने अगर उमर को अपने फजल और करम के सदके जन्नत दी, परेशान ना हो तेरे बगैर जन्नत नहीं जाऊंगा, तुझे भी साथ लेके जाऊंगा। ये है हजरत उमर की आजिज़ी, ये है इनकी सारी। कि हजरत सैयदना उमर फारूक रदियल्लाहु ताला अन्हु एक तंग गली से गुजर रहे थे। गली थी तंग, लोगों
लौं का हुजूम था। आप जा ही रहे थे कि आगे एक बुजुर्ग आ रहा था। आपका पांव उस बुजुर्ग के पांव पर पड़ गया। जैसे ही आपका पांव उस बुजुर्ग के पांव पर गया ना, तो उस बुजुर्ग ने चीख मारी। वो जानता नहीं था कि ये शख्स कौन है। वो बुजुर्ग जानता नहीं था कि ये शख्सियत किस मकाम की मालिक है, किस मर्तबे की मालिक है। कहने लगा, तुम अंधे हो, देख नहीं सकते, तुम्हारी आंखें नहीं है कि तेरा पांव मेरे पांव पर चढ़ गया है, क्यों चढ़ गया है, और देख के नहीं चल सकते। ये सुनकर हजरत उमर फारूक रज़ी अल्लाह ताला अन्हु रो कर कहने लगे, मियाँ मुझे पता नहीं था कि मेरा पांव आपके पांव पे चढ़ गया है, मैं नहीं जानता था, अनजाने में ये काम हो गया है, खुदा के लिए मुझे माफ कर दो। जब तक तू उमर को माफ नहीं करेगा, उमर का रब भी उमर को माफ नहीं करे, खुदा के लिए मुझे माफ कर दो। ये वो शख्सियत मुआफी की खैरात तलब कर रही है एक आम आदमी से 24 लाख मुरब्बा मील का शहनशाह है, जिसके बारे में मेरे हुजूर अलैहिस्सलाम ने फरमाया, अगर मेरे बाद कोई नबी होता तो वो उमर ही होता, जिसको मेरे नबी ने रो रो कर मांगा है। ये है उमर की आजिज़ी, ये है उमर की इंकिसारी। कि आप एक दिन नमाज पढ़ रहे थे कि इमाम साहब ने दौरान नमाज तिलावत बयान की, जिसका तर्जुमा ये था कि अल्लाह ताला क़यामत के दिन तुम्हारी छोटी सी छोटी नेकी भी तुम्हारे सामने रख देगा, छोटी सी छोटी गलती भी तुम्हारे सामने रख देगा, फिर अल्लाह तुमसे इसका हिसाब लेगा। ये तिलावत सुनते ही सैयदना उमर फारूक रज़ी अल्लाह ताला अन्हु ने एक चीख मारी, फिर रोकर जमीन पे गिर पड़े। आप बेहोश हो गए। नमाज के बाद जब आपको होश आई तो लोगों ने पूछा, हजरत आप रोकर जमीन पे क्यों गिर पड़े? तो आपने फरमाया, मियाँ रोया इसलिए हूँ कि अल्लाह ताला क़यामत के दिन छोटी सी छोटी गलती का हिसाब लेगा, उमर तो एक पल का हिसाब भी नहीं दे। या अल्लाह हमें हजरत उमर जैसा कोई हुक्मरान दे दे, हजरत सईद बिन आमिर जैसा कोई गवर्नर अता कर दे, जो तेरे नबी की उम्मत के दर्द सुने, दुखड़े सुने। कोई ऐसा हुक्मरान अता कर दे जो जगह जगह ये ऐलान करे कि मेरी हुक्मरानी में अगर कोई प्यासा कुत्ता भी मर गया तो उसका भी मुझे हिसाब देना होगा। मेरे करीम रब कोई ऐसा हुक्मरान अता कर दे, कोई ऐसा गवर्नर अता कर दे। हजरत सैयदना उमर फारूक रज़ी अल्लाह ताला अन्हु ने हजरत सईद बिन आमिर को किसी इलाके का गवर्नर मुंतखब कर दिया। 6 माह बाद हजरत सैयदना उमर फारूक रज़ी अल्लाह ताला अन्हु जब उस इलाके में गए तो आपने लोगों को बुलाया, साथ में गवर्नर हजरत सईद बिन आमिर को भी बुलाया। सबको बुलाकर हजरत सैयदना उमर फारूक रज़ी अल्लाह ताला अन्हु लोगों से फरमाने लगे कि हजरत सईद बिन आमिर की कोई शिकायत हो तो मुझे बताएं। हजरत सईद बिन आमिर को मैं यहाँ का गवर्नर मुंतखब करके गया था, अगर इसकी कोई शिकायत हो तो मुझे बताएं। अब गवर्नर हजरत सईद बिन आमिर लोगों के सामने खड़े हैं। हजरत उमर फारूक पूछ रहे हैं, इस गवर्नर की कोई शिकायत हो तो मुझे बताई जाए। ये सुनकर लोगों ने कहा, या अमीरुल मोमिनीन, इस गवर्नर की 4 शिकायतें हैं हमारे पास, एक भी नहीं, 2 भी नहीं, कितनी 4 शिकायतें हैं। उनमें से पहली शिकायत ये है कि जब ये नए नए आए थे तो फजर की नमाज पढ़ने के बाद आप मस्जिद में बैठ जाते थे और लोगों के मसाइल सुना करते थे। कुछ वक्त गुजरने के बाद हाल ये है कि अब आप नमाज पढ़ के घर चले जाते हैं और 7-8 बजे वापस आकर हमारे मसाइल सुनते हैं। पहली शिकायत तो ये है, जब नए नए आए थे तो फजर की नमाज पढ़ने के बाद वहीं बैठ जाते थे, लोगों के मसाइल सुनते थे। वक्त गुजरने के बाद अब का हाल ये है कि किबला गवर्नर साहब फजर की नमाज पढ़ने के बाद घर चले जाते हैं, 7-8 बजे वापस आकर हमारे मसाइल सुनते हैं, तब तक हम इंतज़ार में रहते हैं। कहा, या अमीरुल मोमिनीन, दूसरी शिकायत ये है कि हमारे गवर्नर साहब सिर्फ दिन को ही मुलाकात करते हैं, रात को तो अपना चेहरा ही नहीं दिखाते, रात को तो मिलते ही नहीं है, रात को तो किसी की बात ही नहीं सुनते, सिर्फ दिन को ही मुलाकात करते हैं। लिहाजा हमें कोई ऐसा गवर्नर दें जो रात को भी हमारी बात सुने, रात को भी हमारे मसले हल करे। तीसरी शिकायत ये है कि हमारे गवर्नर साहब ने हफ्ते में एक दिन मुकर्रर कर रखा है, उस दिन तो ये किसी से भी नहीं मिलते, उस दिन तो ये किसी से बात ही नहीं करते, किसी से मुलाकात ही नहीं करते। लिहाजा हमें कोई ऐसा गवर्नर दें जो 24 घंटे हमारे मसले सुने। हमारे गवर्नर साहब ने हफ्ते में एक दिन मुकर्रर कर रखा है किबला,
اس دن تو یہ اپنا چہرہ دکھاتے ہی نہیں، کسی کی بات سنتے ہی نہیں، کسی سے ملاقات کرتے ہی نہیں۔ اور چوتھی شکایت یہ ہے کہ ہمارے گورنر کبھی کبھی روتے ہیں تو اتنے روتے ہیں کہ بے ہوش ہو جاتے ہیں۔